नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। आज पुस्तक चर्चा सत्र में हमरा भीरी जौन पुस्तक बिया भारत दर्शन, रचनाकार शुभ नारायण सिंह शुभ, प्रकाशन वर्ष 2024, अब प्रकाशन संस्थान शिवालिक प्रकाशन। एक किताब के जो सबसे बड़ विशेषता वो ई कि ये पूरा किताब में एक ही गो गीत बा, भारत दर्शन। ई गीत जौन बा ई बटोहिया परंपरा के गीत बा। बटोहिया परंपरा से हमनी के सब जने परिचित बानी सन। ई उ गीत है जो स्वतंत्रता आंदोलन के दौरान सुनते सिपाही लोगन में जोश भर देते रहे, जौना के पहिल पंक्ति कुछ एह तरह रहे। सुंदर सुभूमि भैया भारत के देशवा से, मोर प्राण बसे हिम खोहरे बटोहिया। जौना गीत के रचनाकार रहले, ये गीत के रचनाकार रहले रघुवीर नारायण जी। यही परंपरा के एगो और गीत 1921 में आयल रहे, जौना के रचनाकार रहना मनोरंजन प्रसाद सिन्हा जी। उनकर गीत चर्चित भैलल फिरंगिया नाम से। ओकर बोल कुछ एह तरह रहे। सुंदर सुघर भूमि भारत के रहे रामा, आज ई हे भैल मसान रे फिरंगिया। अन्न धन जल बल बुद्धि सब नाश भैले, कवनो के न रहल निशान रे फिरंगिया। ये परंपरा में जैसन कि एक पुस्तक के भूमिकाकार डॉक्टर शंकर मुनि राय जी के कहना बा कि यह परंपरा में और किशन महेंद्र शास्त्री जी के एगो गीत और आयल रहे किसनवा। कुछ अचर्चित रचनाकार लोग के कविता वकीलवा आ लुटेरवा चलत रहे। तो ई भोजपुर मतलब यह तरह के गीत के भोजपुरी संस्कृति के प्राण गीत रुआ कह सकेनी। वही लेखा 1960 में एगो गीत के जिक्र कैले बानी भूमिकाकार, जौन की गांधी जी के तथाकथित हत्या के लेके कोनो रचनाकार लिखले रहले। परम पवित्र भूमि भारत के देशवा में भैले जनमवा तोहार नाथुरमवा, जमते ही माता तोरा काहे न जहर देली, माता को खी दगिया लगौले नाथुरमवा। यही मतलब यही परंपरा के मतलब बटोहिया परंपरा के गीत जौन अभी जौन हाल फिलहाल में आयल बाटे वो आदरणीय जौहर साफियाबादी जी के बा, जौना के मितवा के नाम से लोग जानेला सुनेला, चर्चित गीत रहल बिया। तो वो गीत के एगो पंक्ति रउरा सभा के सोझा रखा तानी। कहत जौहर जाग देश के जवानवा से, जिय जनी जिंदगी उधार मोरे मितवा। यही परंपरा में एगो और गीत बा जौना के मथेला बाटे। सुघर भूमि भारत जहां माई अंगने, सुगना दुलारत, सुघर भूमि भारत, सुघर भूमि भारत, सुघर भूमि भारत। माने यह तरह के गीत जितना आइली सन वो कुल देशभक्ति के भावना से ओतप्रोत रहनी सन, भरल पूरल रहनी सन। तो यही परंपरा के आगे बढ़ावत रचनाकार डॉक्टर
आचार्य शुभ नारायण सिंह शुभ जी के ई जौन गीत बाटे भारत दर्शन, ई आजादी के अमृत महोत्सव में लिखाइल बाटे। यह गीत में रचनाकार कुल 60 गो बंद लिखले बाड़े। यह गीत में प्रकृति के सुंदरता, सांस्कृतिक सुंदरता, धार्मिक मेल मिलाप के बहुत सुघर वर्णन कइल गइल बाटे। ये गीत के शुरुआत देखी, पुण्य भूमि भारत के महिमाय पार सुन, जग में ना दोसर देश जोरवा लगावेले, एकर गुण गान मन करत बखान, अब दुनिया में नहीं ऐसन देश मिली पावेले। तो ये 60 गो बंदन का ये जौन गीत बाटे, ये अपने गेयता के लेके, सरलता के लेके, देश के सुघरई से लेके सांस्कृतिक परंपरा के हमनी के सोझा राखे खातिर गीतकार शुभ नारायण शुभ जी जौन प्रयास कैले बाड़े, वो बहुत सुघर तरीका से उतरल बाटे। ई वो परंपरा के, भटोहिया परंपरा के आगे बढ़ावत गीत खातिर हम एक बार फिर से शुभ नारायण शुभ जी के बहुत बहुत बधाई देतानी। उम्मीद रखतानी कि उनकर ई जौन उनके भीतरी के जौन गीतकार बा, वो दिनों दिन फरस फुलस। संगे संगे हम वीडियो के देखे वाला लोगन से एक बार फेरू से निहोरा करतानी कि रउरा सबे वीडियो के देखत रही, सुनत रही, अपने लोगन के सुनावत रही, चैनल के सब्सक्राइब करी, जौना से भोजपुरी के नई किताबन के चर्चा लोगन तक पहुंचे, जानकारी लोगन तक पहुंचे। ये कुल कहे वालन के कि अब भोजपुरी में हाई नइखे हऊ नइखे वाले लोगन के मुंह बंद होखे। एकरा संग ही जय भोजपुरी।